ले रपी दे अड़न, अड़ंगे छोड़ दे फालतू। और तो बात मान ले, सारी समझ में आ गई। छोरा भी तू देख आया, घर भी पसंद आ गया तेरे भी। तो ये बात क्यों कर बेटा, ये रपिये आली बात पसंद कोन्या आ रही मेरा। मेरी तो कोई कदर ही कोन्या इस घर में, ना इतनी बात सुनी जाती अर ना मानी जाती, तो मन्ने तो कहनी ए बंद कर राखी है। पर ये पीछे जो खाडे खोद दिए वे तो बुरोगे। बता। माँ का एक बार यो हाथ डट जा दिखा। हाँ, डट गया, लो। क्यों पे ध्यान तो ही ना मरेगा मेरे लिए बात ना, कोनी रो, बता दे। मने एक बात बताओ, थम तो नू कहो इतना जुगाड़ कोन्या, मोटे के ब्याह खातर रपिये कोन्या, अर माँ भी मेरे तै याए बात कहे है, अक टूम बनवाना भी कोन्या, तेरे बराबर की टूम भी कोन कर सकदे मोटे की बहू की, उसमें तै भी तेरी ए काढनी पड़ेंगी। फिर ये इतना खर्चा? इतनी बात क्यों घुमाओ? ये टॉपिक इतनी बात इसलिए घुमाऊं हूँ, तो ये बाहणा तै इतना खर्चा करण रपिये कित तै आ रहे हैं? कदे इन ती नाइट सूट ल्याके दो हो, वे भालू बरगे लत्ते पहरे बिना नींद कोनी आंदी के? अक जाडा हमने ना लागता। एक तो आराम तै बोल। इतना बोलण की जरूरत ना है, के तो थाम मेरी सुन ल्यो ना, मैं उन तै डायरेक्ट बात करूंगी, सीधे तरीके तै समझाऊंगी फिर। पहले तो जो तन्ने बात बताऊं ना, वो ध्यान तै सुन ले एक बार। ना तो देख उनका भाई, ठीक सै, नू ना करे, सांस ना ले, एक बार सुन ले पूरी बात। चाचा दारू पीवे, ठीक है, ये वो मौसी है, सागी बाहण होगी माँ की। के फर्क सै, नू मान ले, सागी बराबर है बाहण मेरी तो, समझे तो, मानना है। इब मैं नहीं ल्याके दूं, कौन ल्याके देगा, तू बता। तो के बात, फिर मैं पड़ोसियां का गेट खुड़काऊं? अरे मैं ल्या दूंगा, तो नाटू थोड़ी हूँ, तू बता दे यार, तेरा तो ल्या दूंगा। मेरा तो मन ही ना मानता, क्यों मन्ने दिखा है घर के हालात के हैं, जी ए ना करता मेरा कि मैं कहण तै कि मन्ने यो चीज ल्याके दो, वो चीज ल्याके दो। तो मैं कोई में बिजली ना पड़े, 1000-2000 में मंगा लिया कर सूट, ठीक सै। 1000-2000 ये चार पांच बार करके लगाओ महीने के, और फिर साल के जोड़ो, कितने बने? महीना में इतने कोई ना मंगाओ यार। यार, रोज दिन थमने उन तै सूट ल्याके दिए हैं, वे भी 1300-1300 रुपया के आए दोनों सूट। और फिर ये ल्या दिए थमने भालू बरगे लत्ते, ये पहनने के लक्षण है इनके? अरे, 2 महीने हो गए इन बातां ने, पागल हो रही है। 2 महीने हो लिए? हाँ, थोड़ा सांस भी ले लिया। मन्ने इतना चलाने की जरूरत ना है, ये इतनी बड़ी बड़ी खागड़ी हो रही, बालक तो रह कोन रही। इनने भी नू सोचनी चाहिए कि मेरे भाई का के ब्योंत है, के ना, हम किन चीजां की डिमांड करां, किन की नहीं। बालक सै भाई, ठीक, ब्याह पाछे समझदार हो जाएंगी। और उनने के नू थोड़ी कही बेचारी, ले हमने ल्या दे, कि मैं अपनी मर्जी तै ल्या के दूँ हूँ। वो तो मन्ने बेरा है ना, कौन ल्या के दे है, कौन कान भरे है। आधी हाणा फीस भी थाम भरो हो। और वो चाचा दारू पिए पड़्या रहे, वो हांडे जा, उसने भी समझा सको थाम, अक दारू ना पिया कर ना। वा चाची कहंदी किमे, क्यों दिखे है ना आगा आगा करण आला है, चाहे वो मरो और चाहे जीवो। सबेरे पहले कलेश ना करे, तेरी जान में कहीं ना चाचा। मेरी बात सुन लो, जितना मैं बर्दाश्त करण लाग रही हूँ ना, इतना कोई लुगाई बर्दाश्त ना करे। लुगाई अपने घर में सुई का भी नुकसान कोनी होण दे, समझ गया? कोई बात नहीं, के घर दूसरा कोनी, सागी मौसी है, सागी चाचा। कितना हो गया एक के घर? यार तू सागी मौसी है, सागी चाचा है। तू सुना देगी किलकी मार मार के ना देगी। आगे तो करियो तो इसा काम, फिर मैं बताऊंगी। आगे तो करियो इसा काम। बेहूदी होई रही सबेरे पहले। काम की बात को करनी, ये बात ठा के ले आओगी। देखे राखी, सुनी इसकी। देख, भाई किमे ल्या के देवे, तो इसका भाभी सावण कोना, और खुद धोरे तै किमे ल्या के ना देवे। या तो घणी घर जोड़ा बहू आ गई। और अरे बेबे, के कह सके है इसने भी, अपना बाबू ए काम का कोना। सही। जब बाबू काम का हो, तो भाई ने भी किमे ल्याण की जरूरत ना हो। और फिर भाई तो हमके कहवे है, भाई तो अपने आप ला के देवे है। अरे इब उसने देखे है, तो ल्या के देवे है। इब के कहवां, इसने भी ना समझा सकते। इब अपन ने जो चाहिए होगा, अपन भाई तै तो कहवांगे। बता किसी आग लाग गई भाभी के कहते। बेबे, इसका तो नहीं लगेगी। असल में इसके आदमी की कमाई होगी ना। अरे इसने नू ना बेरा, इसका आदमी होने तै पहले ही म्हारा भाई था। सही कह बेबे, अगर म्हारा सगा भाई होता तो क्यां ना इतनी सुननी पड़ती इनकी। कोई ना बेबे, सगा तै भी घाट कोना, आपां तो माने हाँ इसने। भाई भी सही है, ठीक सै, या है बेरा ना किसी आ रही है चंडाली। चंडाली। तो ये चक्कर है, ज्यादा तेज लगी मन्ने। कोई बात ना, और बच रही थोड़ी, बाद में पी लूंगा। अरे पड़ूं कहाँ के मैं, ना पड़ूं तो भाई। हाँ, तेरी है। देख के शर्म भाज रही सै इसकी, हैं? शर्म तो कोनी आवे इसने। अच्छा, शर्म भी मन्ने आवेगी, हैं? ये बोलना है, दे रहा है। सारी रात की धक्के खाओ था, हम तो लट्टू चढ़ जे छोड़ दिए, रोटी बासी होगी। तेरे टुक्का की बाट कौन देखे था बावली? सत्यानाशी, टुक्कर गए, तन्ने तो पानी भी नहीं मिला इस घर में। इसे काम करे तू। अरे तू फालतू ना बोल। एक बात बता, मैं मेरे यार के छोरा ब्याह में जा रहा था, बढ़िया बढ़िया माल खाया। हाँ, माल खान गया सै। यो देख ले, सत्यानाशी सारा बेइज्जती करवांदा हांडा। अरे पैंट भरी देख गोबर की। हाँ, इसने कोनी शर्म आवे, इसने मेरे दाऊ करम फोड़ दिए बेईमान ने। बाहण ने समझा ले ना, इसका तो समझा राखी है। टांगां हाथ तोड़ दूंगा इसका ना। कदे ना तोड़े। हाँ, दोनों बाहण हो के इकट्ठी बकवास करना है। इसकी रैली देख, हाँ। के का घम होला। हाँ। शर्म कोनी आदणू। बोल लगानिया से। मोल लड़ा का कर्जा ले रखे हमने। बेशरम। यो सर, बेल आज। ए, तेरी मैं इज्जत करूँ हूँ थोड़ी सी। बड़ी से तू थोड़ी ही। हाँ। या तो इज्जत करूँ हूँ। मर जा पड़ेगा यो। नू भी ना उठायो मेरे पे तो। करम फोड़ दिए मेरे। छेड़। सत्यानाशी, लोग देखा खड़े खड़े। पड़ जाऊ रे। चुप। करम फोड़ दिए तो लोग देखा। मर जा रे। लोगों अरे दुनिया छाता पर चढ़ चढ़ कर देखा से। देखण दे लगाना। मर जा क्यों ना? मन्ने की लोगों से के लेना है? शर्म कोनी आवे। फालतू नहीं बोल रही। अरे मेरी दारू फेंक दी तो मैं बताऊंगा तेरा, सुन गई? इसका तो गला दबा दी, इसका सच कोई ना, सुनना तो मैं देखूंगा, देखिए। ए, बिरमती, ए। मैं जान दे। रहण दे बेबे। बता दे ना, अब बकवास करी तो। चुप कर ले भीमलाल जी। रहण दे। कोई संग अंदर आ। मर जा, मर जा। नो बाण एक सी है चोरटी। कबूल कर दे। ना। हाँ। मरा भी कोनी, रांड भी कोनी कते। आज बड़न दे। बता, के सुख से इनका? एक बहू रही, दो छोरी रही, दो माँ रही, फिर भी परवीन, तू चाह बना है? और के करूं? क्यों, ये लुगाई आले काम बहुत पसंद से बेटा, तेरी भाभी ने कह दे रे। हाँ, भाभी ने कह दे, तेरे ती बना के दी, जब नहीं दे सके थी एक कप। फिर क्या हो गया? दिखा कोनी थे घर में, देवर भी है। तू परण जा रहा था? आज जा रहा था परण, बस री मांग। तेरा गैल गैल हांडा के वक्त ये ले के मैं, वो दो दो छोरी करने लाग रही, वह कौन सुने? गलत बात है बेटा तेरी, आगत आगत सबका काम करे है वा, और तेरे कपड़े धोवे, प्रेस करे, के काम कोनी कर दी? हाँ, तन्ने तो टाइम पे मिल जा है, तू तो मेरे लेवेगी उसकी। लेव ना के करूं, सब ने देवे टाइम पे वा करके ना आगत आगे। हाँ, न्यू ए हो रहा ड्राम सा तू। हो ही रहा हूँ मैं। कुलदीप रे। भाई, किते लपेट लपेट दे इसने। इब कद करेगा इसका रिश्ता? तो मैं करूंगा कि माँ? मैं करूंगा। तुम देख लो को छोरी। भाई। तो के मुंडा मुंह करे है, मैं तो कह ली कई बार करा ले भाई ब्याह। भाई ले बोले, मैं तो आप बना लूंगा, मैं तो की जरूरत कोनी। हाँ, जरूरत कोनी, इसने कह दी और तने मान ली। आगे इसका ब्याह भी ना हुआ, जब तो पेट छोड़ने ला रहे हो। कोई मोल भी ना होगी। ना, ना। भाई, कहूँ सुको छोरी देख ले, मौसी ने कह दे। देख ले, मौसी माँ के देखेगी, तेरा बाप होंदा तो देख लेंदा, एक वो बेवड़ा दारू पिए पड़्या रहा है, तन्ने देखना पड़ेगा। चाचा ने तो छोड़ दे। फिर? चलो कोई बात ना। तेरी बुआ धोरे फोन कर दे, फूफा ने कह दे, मामा ने कह दे, किसे ने तो कह। कह दे, करवा दे, ये देख। चाय पीनी है? रहने दे, तू मान दे। तेरे हुड पे मारूंगी दादरे बार, सारा दिन सारा दूध की आता कर दे से। काम के तीन बार चाची दिन में। हाँ। एक एक कप बनाई, मैंने भी फालतू ना बनाई के दोनों। 4 किलो दूध सर चा में जा से। एक एक कप चा बनाई, चलेगा। हाँ। ले आकर दे। तो इसमें तो दूं आधी। एक बात बताऊं, न्यू कह है, आके मन्ने कोनी बनांदी, मेरे खातर कोनी बनांदी। यो न्यारा दो कप नहीं पी लेना, इतना इसका सबर ना आवे। वो देवे एक कप चा। कोई बात ना, बना दे माँ। क्या तो छोरी देख तेरी भी इसमें मीटर में बिल आवे है के? अपना आप बना के प्या करेगी ना। हाँ, प्या देश का खावा से। जिसी तन्ने प्यावे, इसी मन्ने प्यावेगी। तू सकड़ वकड़, मैं सूं काजू कतली, तू सकड़ वकड़, मैं सूं काजू हाँ। कतली। भाभी बेरा काजू कतली का। क्या होया भाभी? क्या खातर मंगवाया था यो फोन थमने? ये डूंगे मटकाण ताई? हैं? तो भाभी सब बनावे, रीलें तो बनावे है। सब पढ़े भी है, पढ़ पढ़ के ऊंची ऊंची पोस्ट पर नौकरी भी लाग रही है, वो ना दिखती के थमने? तो भाभी पढ़ाई के टाइम पे पढ़ाई भी करे है, सारा दिन वो थोड़ी ना रील बनाए जा है, पढ़े भी है। अरे पढ़ के आए थे भाभी हम नीचे तो ऊपर। रील बनाण खातर है? तो भाभी एक आधा दिन बना ले तो क्या हो जाएगा? शर्म कर लो थोड़ी बहुत, थोड़ी बहुत तो शर्म कर लो कम से कम। अरे एक बात बताओ, ये लत्ते तेरे भाई ने क्यों ल्या के दिए थे? कितना आवा जावे, कोई ब्याह शादी हो तो पहर ले तू, तू घर में ही सिंगरी हांडे है, अरे कोई फैशन शो थोड़ी है। भाभी, सिंगरन ने के मन्ने मांग टिक्के भर लिए? वो ही सिंगरना ना होंदा, मांग टिक्के तो मन्ने भी भर रखे हैं, पर मेरे लतड़े देख। तो भाभी, इनमें के कमी है? जाडा के लत्ते हैं तो जाडे में पहरे जाएंगे। पहरे ओढ़ा तो जाओगा ये भाभी। के बात, आगे कोई बार त्योहार होगा, फिर लांग काट के खड़ी हो जाओगी, अगली फिर लत्ते लेके दे भाई म्हारे पे, फिर कोन्या। तो भाभी, हम भाई ने तो कहांगे इब। अरे भाई तो हम ना कहते, भाई अपना आप ला के देवे। वो सागी भाई कोन्या थारा। और चल छोड़ इस बात ने भी, प्यार प्रेम है, सागी बरगा ए है। फिर बाण अपने भाई का ब्योंत देख्या करे, अक म्हारे भाई का ब्योंत किसा है अर किसा नहीं। के थारे लत्ते कपड़े का ही खर्चा है, आगे और कुछ भी कोन्या, कुछ भी कोन करना क्या हमने? भाभी, सारी हाण पाछे भी मत लाग्या कर, पूरे दिन पाछे लागी रहे, इब नू, इब नू। मेरे भाई ने भी सिखाए जा। के गोली मार दी है मन्ने थारे? थारे भाई ने सिखाऊं ना, तो कितना ना था भी ये माची हांडो। काल भी सिखावे थी भाभी, रहण दे। सिखाऊं के थी? इब अपने घर बचाण ने कोई शिक्षा भी ना दूं के? वहां लुटाण दूं के? भाई ने सिखाओ थी। कोई ना बेबे, छोड़। इबे दूसरे घर बार की कोनी होई, हो जाओगी ना, उस दिन बताऊंगी। कोई ना भाभी, आगे तो ध्यान रख लेंगे हम, कोना कहवां हम भाई तै किमे भी। ना, डटो तो के हो थम, आदत तो मजबूर हो रही हो, कहो तो की है, पर थोड़ा लिमिट में, लिमिट होया कर हर चीज की। ठीक है भाभी। सारी उम्र का नाम ना थारा यो लेणा देणा, इब इब का कोन्या। मरोगी जब तक उरा तै जागा, उरा तै ओढ़ो पहरोगी, तो उस जोगा हमने छोड़ो भी। तो भाभी, जित रह जाओगा, उड़े ओढ़े पहरे भी जाओगा। तो मैं कद नाटूं बुआ, फिर किमे बात होया करे, किमे कारण ठिच्चा होया करे, थम तो बाहों की तो सिंगर के खड़ी हो जाओ। इब इन लत्या का तू इब नाश ठा दे है, दोबारा पहरे भी ना गी तू इनने। तो भाभी भी ला के दिए थे, मैं सोची पहर के देख लूं एक बार। पहर के देख लूं। पकड़ो इनने। शर्म ना आंदी। कुलदीप, के कर ला रे बेटा? पानी पिया है मौसी। ताता कर ले रे, जाडा कितना हो रहा है, फिर नु कहा मेरा खांसी होगी। एक एक घुट पीना था, के कहती? नु कहूँ थी बेटा, तेरी माँ नु कह थी परवीन के रिश्ते की कर लो किते, फिर मने कंध्यानी तो शर्म आओ से। एक बात और कहना चाहूँ मैं। बता मौसी, के बात है, मेरे ते के शर्माना था? नु ही करूँ थी बेटा, तेरे चाचा का तो तन बेरा से, पी हांडे से, अरे गोज में पौआ खा रहा, इतनी शर्म आई मोहल्ला आला की। मने सोचू थी बेबे के पीले हाथ हो जां दोनुआं के, और फिर निस्ताई हो जा बेटा, मैं नू चाहूँ थी। और मैं लुगाई किस जाऊँ, और तू फिर भी छोरा में बैठे से बेटा, और चाचे तो वो में ही बैठे से, घणे ही बैठे से तेरे धोरे। कोई ना, मैं बात कर लूँ मौसी, टेंशन ना ले, देख लेंगे कोई बढ़िया रिश्ता। एक घर में दोनों मिलके छोरे और बढ़िया हो जाएगा। एक घर में ही देख ले बेटा। कम खर्चा में सज जाएगी। हाँ, कम। और भाई, तू करिए मत, माता रानी तो हाथ जोड़ू। ए, हाथ क्यों जोड़े मौसी तू, कोई बात कोनी। तो मेरी तो भाणे से, कोई दूसरी थोड़ी से। और वो तो एक दिन भी सत्यानाशी नू कोनी कहे, अब छोरी ब्याहन आली होली, कदे भी नू कोनी कहे मुड़। कोई ना, बाकी एक बार दो ना मौसी, एक बार जिक्र करिए बाकी चाचा का तू, ठीक से? ठीक से बेटा। हाँ, बाकी मैं भी देखूँ, हैं? पाड़न बाजे से, सिर में ईंट मारेगा, मैं कहंदी। हाँ, बस होक्का पी लिया, दारू पी ली, किते बैठ जा जाके, इसने कोई चिंता नहीं इस आदमी ने। क्या की चिंता करूंगा? अच्छा, छोरी सिर पक जा से, तने चिंता कोनी, ब्याह थ्या दूं और कोई छोरा देख ले। एक बात बताओ ना, यो गाम ब्याह की जगह के मेरी छोरियां ने मैं ब्याहूंगा? खामखा कलेश कर रही से। मेरी छोरी हीरे बरगी हैं दोनों, बाजगी ले जाएंगे, आप पे चुन्नी उड़ा की। बाज के कोन ले जा, जब ना ब्याह होगा ना, ये बाज जाएंगी, या बताऊं तने। जान बेहुदी, तन्ने तो ये बात आऊं से, सुन को सुन का डमना रहे कोनी, तेरी शकल से ना उसी बात लकाड़े से तू। हाँ, मन तो रात नींद कोनी आवे, बराबर की बेटी हो रही। और वो देख परवीन और का रिश्ता करण लाग रहे से, वो छोरे से, लेकिन तन्ने छोरियां की चिंता कोनी। कोई बात कोनी, टेंशन लेने की जरूरत ना, धूम धड़ाके से ब्याह करूंगा मेरे बेटियां का, देखते रह जाएंगे लोग। कद करेगा? तो टेम घड़ी आओगी, भगवान ने लिख रखा जो दिन। अच्छा, तेरे खातर चाल के आओगी टेम घड़ी, तेरी गोद में गलाएगी उरे, और लिख के दे के जागा भगवान। छोरियां का भाग का अपना आप हो जाया करे, ना टेंशन ले तू। घणे देखे हैं मैंने लोग इसे। 5 बजे ने दारू वाला कानी भाज्या ने, 5 बजे ने दारू वाला कानी भाज्या ने, यो है काम से तने। बस, तने तो दारू का बहाना है, हैं? और किमे तो बात आओ कोनी। अरे दो पैग ले लूं तो क्या जुल्म हो गया? तू जहर ले ले, मर जा, रांद कट जा तेरी। क्यों मर जाऊं मैं? रांद तेरी कटेगी पहला। अच्छा। मैं तो नोए काचे काटूंगा, सुन गई मेरी बात? तै तो नू जाना इसकी माँ मर जा, छोरी नू ही हांडी जा। हांडी जा। हाँ। तेरा भरोसा है छोरी। पी ले चा, ये बना के प्याऊंगी तने। ना प्याओ नहीं, पैग मारूंगा जाके ठेकाले, बाट देखे मेरी तो। ए, आ गई अड़े सुगल मुँह वाली। कोई फ्रिज में खीरा देखो ना, उड़े पीसे लागे खामखा। एक पौवा खातर बतेरा है खीरा, वो तेरी गाड़ देखी मैं कोनी। हद कर दी भाई। चाचा। हाँ भाई, बोल। के ढंग? ढंग तो ठीक है। 1000-2000 रुपये पड़ेगा एक बार। 1000-2000 रुपये? हाँ। भाई, 1000 रुपये पड़े हैं मेरे पे तो, लेकिन ठेका वाले की उधार घणी हो रही भाई, मन मेरी दुआ ही कोन देगा वो, तने बेरा है। मन शरीर का नाश करे चाचा, सारी जिंदगी होगी पिंदे पिंदे, थोई लिकड़ गई किधर है। या बात तेरा दादा भी कहंदा कहंदा मर गया, दारू कोन छूटी भाई मेरी, और ना छूटे, किमे कहने का फायदा कोनी। वो थारी बोड़िया ने जाना था किते रिश्तेदारी में, मैं एक आध दिन में बाबू की तनख्वाह तो दे दूँ उल्टे। भाई, फालतू है तो दे दूँ मैं, मेरे पास 1000 रुपये पड़े, बता दिए मन्ने। ठेका आले उधार ना दूंगा तो आगे मन्ने कोन्या देगा किमे वो। हाँ, पीनी जरूरी है, सही कह चाचा। दिक्कत है पाछे कुलदीप, मैं नाटूं कोन्या, तन्ने बेरा। कोई ना चाचा, ठीक सै, कोई बात नहीं। मैं फजूल आ जाए है, तड़के पहले नौकरी करण लाग रहा, कदे न्यू कोन्या के ले 100 रुपया पवा लिया। बेटी, ले ये सूखे सूखे तो ला दिए सारे, और जो आले सै ना ये फेर ला जाऊंगी एक दिन आके। ठीक सै माँ, ला दिए तो। और ये गावड़ी ने ना खोल्या करो, इब यो डटे ना रहा, देखियो। भां भां करे सै। के तो इसने भी गैल दबा दिया करो। ठीक है बेटी, कोई बांध लेगा। हाँ, बांध लेगा। वो आवे किसे काबू में। ये पानी न्यू आया हो जाएगा, मड़ा पे पी लेगी ये बाछी। इतना तो ताजा ही पानी आ जाएगा माँ, क्यों घाम में धरा है इसने, फेर प्या जाऊंगी आके। ए बेटी, मैंने न्यू सोची जाड्डे में फेर हाथ देगी पानी में। कोई ना, ताजा ही प्या जाऊंगी। और डटे ना रहा। ताई मैं तैयार भी ना हुई है, मैं तो रुपया हाथ सवेरे उठते डंडा दे दिया, तो पी ले दे। जाऊं कोन्या मैं, फिर तैयार क्यां तै होणा था। जाऊं क्यों ना फिर भी? क्यां तै बेटा, जाइए। माँ, मन्ने कही तो थी तेरे तै। इब ना, रहण दो इन्ने तो। क्यों? और के तो। अरे तो बेहुदी सै के, सवेरे पहले जाके मांग के ल्याओ नरेश पे। मांग के तो ले आए हो, पर बिना मतलब का कर्जा होया है। मैं न्यू सोचूं माँ, जाऊंगी थोड़ा खर्चा लागेगा, अर इसा जाना जरूरी भी कोन्या। उनने भी दांव बेरा, डांगर ढोरां का काम, आजकल कड़े फुर्सत लागे है, जाड्डा का टेम। 2000 में बिजली पड़े है, आना जाना भी ना कोना होगा के? क्यों ना पड़े 1000-2000 में बिजली? यो 2000 बिना बात का कर्जा है ना, अगले के उल्टे पकड़ाए हो। बेटी, सारी सोचा मन्ने बेरा है। कोई बात ना बेटी, खर्चा तो होया है, कर्जा आया। माँ, समझो बात ना, सारी बाहण बेटी आई पाऊंगी। और 10-10 रुपये आजकल के दे, 50-50 तो दे कम तै कम। इन 1000 में भी कौन सा रहेगा? इसने तो इबे रणकड़ दे करोड़पति बन गया, जुड़ जाए आगे। हाय माँ, जोड़े जाड़े किम्मे कोन लिया राखे सोरे के, एक बात है, एक जोड़ा लेके चली जाऊं क्यों उड़े? 500 रुपये हाथ में दिए बेटी, जोड़े आ जा उसमें। माँ, आप फिर चाल पड़ांगे, कह देंगे भाई फुर्सत कोन लागी प्रोग्राम पे। भाई छोरा ते तो दे के आने, दे आवांगे 500 रुपये। ठीक सै। समझो आप बात रे। आ जा माँ। हाँ। के करा, कितनी सोचा है। लक्ष्मी का फोन आया था, वा न्यू कहती कोई गणेश साड़ी सेंटर है, उस पर काम है, 9000 रुपये दे देंगे, साड़ी साड़ी दिखानी है। भाई। तू अपना घर का काम कर ले ना, लगवा दिया तन्ने साड़ी सेंटर में। कित जा रहे थे? क्या बात है? कुछ ना भाई, वो मेरी फ्रेंड का बर्थडे है आज, किमे रपिये दे दे, गिफ्ट गाफ्ट लेके जाना। अच्छा, अच्छा। हाँ। और भाई, कितनी देर तक बाट देखे थे हम। सुनो, फ्रेंडा के बर्थडे पर कोई वे थारा हार झार ले कोन घाल के जा रही उरे। थमने भी कोई राणी हार गिफ्ट करे है, गिफ्ट करांगे। ऊ चली जाओ, केक खाए, रोटी खाए, बात खत्म। ना भाभी, नू ना जाया जा। भाई, तू दे दे जल्दी तावड़ा रुपये। अरे नू। पागल हो रही हो तम। देखो, 2000 रुपये। पागल हो रहे हो के? उरे न पकड़ाए रुपये। अरे। बेशरम, जब हाथ में खड़ी हो जाएगी। तो दिमाग खराब हो रहा है के? दिमाग खराब क्या होता? 2000 रुपये पकड़ा दिया, ले जा गिफ्ट बांटिया। अरे, तेरा होया दिमाग खराब तो, बहू तो जलवा की भी टाल कर दी, अक रुपये लागेंगे, या तो इतनी बचत करा तू। ऊपर के समझाऊं थी मैं थमने? थारे मुंह पे थोड़ी बहुत शर्म है कि नहीं? तू डट जा। जमा बेच खाई। तो भाभी हम क्यों उड़ावां? हाँ, बर्थडे पे तो मैं तेरे मुंह पे मार दूंगी, जाके पड़ेगी 100 कोस दूर। डट जाएगी। ए उद्दी। 100 कोस दूर, रुपये दे ना। दे राखे भाई, इतने इतने रुपये ना होया करे। इनमें बिजली ना पड़े, सात पड़ दियो को छोरी, अच्छा कोन लागे। तो 2000 के गिफ्ट आए के बकवास करने लग रहे। अरे बच्चे की उल्टी ले देंगे। भाभी, सारी छोरी देंगी उस तै, सारी जाना जरूरी कोन्या। हाँ, हम तो हमारी रिश्तेदारी भी कोनी निभांदे रुपया के चक्कर में, अब पीछे लग गए। थारे आड़ा जन्मदिन भी बनाएंगे। ले रुपये दे ना, लड़ेंगे, छोड़ दे फालतू के। अरे, ये बहू तो एक एक रुपया बचा के निभावली हो रही सै, और तू उड़ान पे, नू बता, आए, तमने शर्म आनी चाहिए। माँ। दो जने तो बैठे हैं निठल्ले। सोच दे घेटी। यो एक कमाऊ सै। थप्पड़ भरनी। चल, हैं? शर्म ना आंदा इन्हें। चल। चमचेड़ी सी, हाथ ना ला मेरे। हाँ, चल तो, इतना ले। भाई, नू बता, शर्म ना आवेगी? शर्म तो आओगी। खाली हाथ जाऊंगी। नू बेरा, जी साइन का मांगने जरूरी है, हैं? भाई, हम कई देर की बाट देखण लाग रहे थे। उड़े जाके ना सिकंदर भेज दियो, मैं तेरा गिरवा दूंगा किसे पे, ठीक है? ठीक सै भाई। अरे इसका मत मांगे रुपये, माँ खड़ी हो, तेरी भाभी खड़ी हो, देख लिया रो, एकला हूँ जब मांग लिया रो। ठीक है। मेरा तो सारी बातें बेबे। काका, मन्ने तो थारी बातां की सदर सै कोन्या। एड्रेस बता दियो, घर बता दियो, गाम पता बता दियो, थारा बेटा देख के आओगा जाके। बेटा, दो घूंट के मार ले हूँ, तमने तो मेरी बात कही की नहीं कोनी। या बात कोनी काका। और? इस दो घूंट की वजह तै बाहर सबकी तो इज्जत खराब हो रही है थारी। कोई इज्जत ना करता तो सुथरा घर कित तै मिल जाएगा थमने? तो हमें इज्जत ना करोगे तो बाहर के कौन करा बेटा, नू बता, हैं? ये पाछा सुथरी ढाल बैठा कोन जांदा तेरे इधर, तू रिश्ते की बात करके आओगा, क्यों जुल्म कर रखे काका तने? अरे प्रवीण, इसा घर देखा है, नू छोरी राज करेंगी। और तो और देवर, नू भी कहण लाग रहे हैं, वो तो रुपया का भी जुगाड़ कराया है, या है बड्डी बात है। बेटा, मैं सारी प्रोग्राम फिट कराया है, टेंट आला, हलवाई। आया है। कदे अपनी जोड़ी के टोह आया हो, न्यू भी बता दिया हमने। परवीन, तू आडी बात ना करे कर सारी बात। आडी बात के करां हाँ? कति बेवड़ा ला लिया हमने तो मैं मेरे। बेवड़े में भी कसर रह रही है के? देख ले मौसी। इसका पौवा पा होगा गोज में इब भी। ये हरकत दिखा कोनी इसकी। तू तो चुप ही रह। हाँ, चुप ही रह। तन्ने मेरे ताई कही थी ना, सारा काम फिट करया मैं, इसा हो रहा था ना, राम ऊपर तो उतर के आ रहा था। हाँ। ब्याह भी फिट कराया कि नहीं, और बता दे हमने। हाँ, सारा काम फिट करया मैं। देखी जा भाई, के के फिट करके आया से। अरे मैं कहा, अब सरपंच के भाई ने, मन्ने इतने लाख रुपये चाहिए, न्यू बोला, तू कद दे, ठा ले जाते। बावली, मेरा याराना बहुत तगड़ा है, तन्ने के बेरा, घर ते बाहर ते लिकड़ती कोनी कदे। हैं? मेरी बेटी चांद वर्गी है, और चांद वर्गे छोरे देख के आया हूँ। न्यू कोनी कंग ल्या के दूंगा। तो फिर न्यू तो बता दे, के कुछ करके आया है तू ही भाई? भाई, मैं मेरी तरफ से पक्का करया। बस एक ए बात है, मैं मेरी पक्की पेचा चला। 100-100 रुपये दे के, 100-100 रुपये दे के मैं उनका सर पुचकार। फिर के थे तेरी गोज में तो 100-100 रुपये? क्यों? दो पौवा के चले गए मखा। वे तो न्यू आते रहेंगे, बालक कितना होंगे बावला, न्यू इसा बावला ना समझा मन्ने तू। कै दिन का के कुछ करके आया है, बता तो दे बे। अगले महीने की 5 तारीख का करया मैं फाइनल भाई। हे भगवान। चलो तो घणे दिन रह रहे हैं, सारे 8-9 दिन रह रहे हैं अगले महीने की 5 तारीख। तो फिर के बिजली पड़ जाएगी? अगले न्यू बोले हमने जल्दी है, छोरा जागा बाहर देश में फिर। फिर कम से कम न्यू तो देख लेंदा, इसके दो भाई से, भाभी से, माँ भी से, हम भी देख के आवां हों, दाऊं सुथरी ढाल घर बार देख के आवां हों। ओहो। बोलां हों, बतलावां हों, छोरे ने न्यू बुझाऊं, के करें, के नहीं करदे। और हम अंधा ने, बहरा ने, सारा देश जाने भाई, मेरी बात सुन। चार गुणा दिखा है, यो पौवा मारे पाछे। परवीन, न्यू समझ ले तू, कैश तो मिले कोनी, लकड़ां ते हलवाई बुलाणा पड़ेगा। न्यू कह भाई लकड़ जला और प्रसाद बना। सारे सौदा तेरे घर में नहीं पाया जाना पहले दिन, तो मेरा नाम ना मानिए। अरे प्लाट में क्यां खातर आए भाई सारे, के बात होगी सी? भाई तेरे ते बात करण खातर आए हैं बेटा। किमे बात भी उड़े बता दो, अगर ना को पाड़ा था। बात या है, लो मैं बता दूं, माँ तो घुमा फिरा के बोलेगी। काका दाऊ घर परिवार देख आया है, थम भी देख आए हो जाके, थारे भी जच गया है। खुद कह रहे हो ना अपने मुंह तै घर परिवार बढ़िया है। बढ़िया है। और काका ने रुपये भी जचा लिए हैं खुद। अगला खुद कह रहा है 10-12 लाख रुपये मैंने जचा दिए भाई। तो इब थमने बीच में कूदण की जरूरत कोनी, बात या है। तो मैं के कूदूं बीच में, मैंने के कर दिया? तो बड़े बड़े टेंडर ना ठाइए, ठीक है? हाँ। एक बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा है, अर एक प्राइवेट लाग रहा है। काल ना अगले मुंह भी पाड़ के खड़े हो जां, भरोसा कोनी किसे का। हाँ, पाड़ेंगे। अरे इसे आदमी ना मुंह पाड़न वाले, ठीक है? तो चलो। कोई बात ना, इसे थम भी ना बणियो, हाथ जोड़ के कहा, हाँ, कदे काल ने भाण कोई डिमांड टेक दे तो मैं पूरी करूंगा थारी, बांह पाटे, इसा काम ना करियो। अरे तो के रह गया? रिश्ता फाइनल हो गया, रुपये चाचा ने बात कर ली, रोला के रह गया? हाँ, तो हम भी न्यू कहना चाहवां हाँ, जितने तेरी सोड़ है ना, उतने ही पां पसारिए। बाहर काढ़ेगा तो जाड्डे मरेगा। परमात्मा बहुत तावला बण्या करे तू। डट जाए भी तू, सांस ले ले। तो थारे समझ में कोनी आ रही के, के अरे तो आएगी, के करोगे? मन्ने किमे कही समा? बेटा, ये ठीक कह, तेरे भले खातर कहवां हैं। तेरे चाचा ने सारी जिम्मेवारी ले ली, आप करा पीसे धेले की तैयारी। हाँ, तेरा इतना ऐसा गाड़ी लेके चला गया, देख आया, बस। गैल तो जाणा ही पड़ेगा माँ, इस बात का तन्ने बेरा। देखो, गैल जाओ। छोरा तो सै कोनी मेरी बात सुनो, गैल जाओ, सारी चीजां में आगे रहो, दोनों भाई हो, थामे फर्ज निभाओगे। पर मैं बस या कहूँ, ज्यादा हवाबाजी करण की जरूरत कोनी। थारा होगा दिमाग खराब। 10-12 लाख रुपये कह रखे हो, बहुत से। ठीक से। दाऊ सुथरी ढाल। अरे थोड़ा जिक्र किया है रुपया, मन्ने कही सै, मन्ने रुपया लगाऊं, अगले सब सारा सिस्टम कर रखा तैयार चाचा ने। कर दियोगे, मैं न्यू कहूँ, डट जाओ, बस रहने दो। थारा आगे जिक्र होना है बस बाकी। चल, बेहुदी बात कर। यो कोनी मान्या करे। उसके बाद ये काम की बात सुने। यो कोनी माने, यो अपन ली करेगा, मन्ने कोनी करे यो। मैं तो आगे पाछे सूं कोनी, ठीक से। तू तो नू भी कोनी, तन्ने तो क्यां की टेंशन है कोनी। मैं क्यों लूंगा टेंशन? सारा बोझ इस छोरे का सिर पर धरया से। मैं माँ जब भी तेरे तै कहूँ थी, तू अपने खाते में रुपये गिरवाया कर। आहो, गिरवाएंगे रहेंगे। इन्नू भी नहीं बेरा पटा, कद कढ़वा लिया होगा, कद के कर देगा। ये बेरा ना क्यां क्यां की चाबी ले रहा से इतनी, उरे गिर गया। ले तू कोन जा पे, काच्या ने भी खाण हो रहा से। उबाल रखे काकी। हाँ। हाँ बेटा। ये आलू काटे जाइए। तो के काटूं नू और बता दे। माँ, कै दिन रह गए ब्याह के, ना तो लहंगा आया, ना सूट सिमे का दे। तो बेटा, रेडीमेड चाह रहे हैं और उनका फिटिंग मरवा के पहर लियो, के तावल लाग रही से? रेडीमेड के फ्री में आऊंगे माँ, वो बाबू ने रुपये भी ना दिए इब्ती। बस बाबू का तो जिक्र ना करो, उसने तो मेरे करम फोड़ दिए, और नूना मेरी बेटियां के। अरे फिर काकी न्यू तो देख ले, दो दिन ब्याह के रह रहे हैं, के के ले आओगे? कुछ भी तैयारी ना हुई है माँ म्हारी। फिर तुमने बात कोन करी बेबे काका गैल? कही थी, नू ला लाऊंगा बेटी। तो काका तो टकराओ, काकी के ले रही है? बाबू तो के कहवे भाई, तड़की जावे, सांझ ने बड़े है मूत पी के। छोरी सही कह से, बाप न्यू होया करै सुध बुध, उसनै सहे कोनी, उसनै दारू तै मतलब राखै सै। फिर काकी, ब्याह का तो देखणा पड़ेगा ना, उसनै न्यू देखणा चाहिए, दो दो छोरियां का ब्याह है, कुण देखेगा? वो ना देखे बेटा कुछ भी, ठीक है? मेरा तो दिमाग खराब हो रहा सै। ठीक सै, फिर चालण दो, जुकर चाल रहा है, हो जाएगा आपे। आ जा भीतर, आपे स्वीकार करेंगे। के भड़क लेणी, आप ना लेंगे भड़क। ठीक सै, चल। हाँ भाई, या भी खाली होगी, या भी सरपंच के भाई ढाल धोखा देगी। के करूँगा मैं? ये रहेगा अपनी बेटियां का, समझ में नहीं आते ना राम। ले भाई, और आज तो पूरी बोतल खैंच रहा है। काका। प्रवीण। जमा तो शर्म कर ले, न्यू देख ले, दो दिन ब्याह के रह रहे हैं। अरे। तेरै कती ए शर्म कोन्या? अर दिन धोळी बोतल पी के लोट गया तू। सरपंच के भाई की शर्म भाजगी भाई, ये अंदर नाट गया वो। सही करया, बढ़िया है। न्यू होणी थी तेरी गैल, बेरा था मन्नै तो। पैर लेन ली तेरे नर घर कान हो ले। कोनी जाऊँ घर नै मैं। और है, याड़े पड़्या रहेगा। अरे छोड़ दे वरना था। खड़ा हो। खड़ा हो ले, चाल है घर, चाल के मैंने के मैं समाधान होगा। ये समाधान होगा रे। तू खड़ा हो ले, खड़ा हो ले। मत ना लहू पीवे, क्यों तन्नै मैं छोरी मरण जाण ला रखी है। मन्नै तेरी काकी पिटेगी भाई रे। वो ना पिटे, चाल हम सारे रहे, क्यों पिटेगी काकी? खड़ा हो। दे मन्नै भी कह रहा, मेरे पे के तेरा वजन उठा है? चाल। ना, ना, मैं बोतल भी दे आराम तै। आराम तै है, आराम तै भाई। बैठ जा। ओ, ओ, मार दिया चाचा, भाई। अरे, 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 अरे। मर जा, क्यों ना करता, क्यों ना? रहण दे तेरी। ये हो गया। मैं तो खुद ही मर गया। क्या कर लिया था? पकड़ के रेस लगे रहा, नाली मोरिया में। अरे था मैं तो। कुलदीप। सत्यानाशी। काकी। काकी क्या संभाल थी? आग रखा भाई। बैठा हो ले, पड़ गया अंदर। भाई। अरे, लुगाई कोनी काम की। मूत पी लेना गधा का। फिर आगे के? चुप हो जा। पजामा के मैं आग रखे बेबे। के बिजली पड़ गई? देख ले इसकी हालत, देख ले। नाली मोरिया पड़दा है। अबे। जिस बात का डर था ना, वाए होगी। वो सरपंच का भाई तो रुपया ना नाट गया। और बोतल खाली करे, उड़े पड़ा था गाल में। उस दिन तो है ना, वो न्यू कहता भाई, दारू की कसम, पूरे 12 लाख रुपए दे दूंगा। तेरा हाथ जोड़ूं सूं कि मैं तो शर्म बरत ले। मैं दो दिन ब्याह के रह रे छोरी आगे। भाई। तब भी दारू पिया हांडै है। पीछे नाट गया, मैं के करता कुलदीप, दारू पीने और के करूं बता मैं। मैं अब कित को बड़ो। तू मर जांदा ना तो म्हारा नू सबर होंदी। बेटा, दो दिन ब्याह के रह गए, के मुंह दिखावांगे? छोरियां पीले हाथ कर दिया रे। इसका कोई शर्म कोनी, चाहे सारे मर जाओ। देख इसकी आंगली दिख सके। चुप हो जा। ओए न मौसी, रो ना। भाई, भीतर आ जा एक बार। माँ, तू भी आ जा। काकी, तू इसने संभाल। अरे, घेर दो बांध के। चाल माँ। मेरे बेटे का ब्याह हो जाएगा भाई। भीतर आ जा, इसका ना देख। ब्याह बिगाड़ेगा यो, सत्यानाशी। हम ठेकेदार ना बनो भाई रे, मैं और किते जाके पीसे लेके आऊंगा।